एक दुःख। वा। तो ये छो भाई परिवारे माईती पाच भाई भगवाने कन मिलन वेगे। हा। आणि हमारा उत्तम काका एकलो वेगो। वा। करतानी तमेन हमेन वो जागे सेन जाणो छा। एक झाडेरो पिवळो पान पडगो तो पान, हेटेर पान उपरेरेन कच, उपरेर पान हासच जना हेटेर जबाब दच। अरे मेंढिया, तम कतराई जरी हासे, तमेन मारकर आणू लागच। लावन लगे कार्यक्रमेन सुरुवात करा, वेळ कमी छ। हा। सेवालाल महाराज की जय। जगद्गुरु जेठालाल महाराज की जय। दानशूर बामालालजी महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। सती सामका माई की जय। देवतुल्य वसंतरावजी नायक की जय। हाक मारू मीठे बोलेती सेवा भाया रे, वागा वागो तोले तोलेती रा। बोला, खाते पण घ्याय ना। दोन हाक मारू मीठे बोलेती सेवा भाया रे, वागा वागो तोले तोलेती। याडी जगत मारो विश्वास। सेवा भाया। आओ। तमार गोरमाटी से होता। कुळदेव। 64 जागेप लढाई मारो, 64 जागेप। वा, वा, वा। आणि हमार गोरमाटी सेवा भाया लढाई फक्त एक जागेर बता मेलेच। हावे। कत? हा। मोगल बादशाहती लढाई किदो। किदो। केर सारू किदो? केर सारू? जिजिया कर मांगो, जिजिया कर। वा भाई वा। सेवा भाया कळो, तार सरीका आजी मन अतरा आंग कतराक न मळी। वा, वा, वा। म जिजिया कर कोनी देतो। कोनी देतो। मार लार आयेवाळ मार गोरमाटी आजी लाकेती छ रे। हा भैया। म लढेन तयार छू। वा, वा, वा। सेवा भाया। आओ। 9953 बादशाह लोक मारो, पण जिजिया कर कोनी दिनो। देख, देख, देख। हमें दर्शक जर अति करेन लेगो तो 1 एकर वावर छोड दे रेचा। पण हमार लोईन काय फरक पडगो? हा, फरक। करे सेवा भायान विनंती करेचा। हा। तो हाक मारो मीठे बोले। सेवा भाया रो, मराठीन एक भजन बोलो। बोलो, बोलो। हमारा कार्तिक भी बोलो। बोलो भैया। गड पोरा काशी मातो टेकेन, हा। लाखो गोरमाटी आवच धोकेन, वो आसो बेटो रे जग जेती, वाह। वो नमन हमारो कोटि कोटि कोटि। को सेवा भाया ना? हा। कोटि कोटि कोनी रे, अरबो खरबो नमन जरी किदे। तरी पुरा नी। तरी हम, हा। वर शब्द रचना करेवाळा छे, वर उन्नति करेवाळा छे, अन वरो नाम खुटेवाळो छे। हा। आल्यानो संसारा, वाह। उठा वेग करा, वाह। क्षणाचा उद्धारा। हा। संतांची आता मी हा हाच करतो आज फक्त। हा। तो बाबू, संत दर्शनाने काय मिळे फळ? आणि तुका म्हणे कोण उद्धरेल? उद्धरेल। वा, वा, वा। नायक म्हणजे काही साधारण बात छ काय रे? ई नायक एक तांडो ठालो करगो। करगो। ई जागा भरेन। हा। कतराक वर्ष लागे, येर काई गॅरंटी छेई चा। छेनी। नाही।